रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम भी दे मिलत तशय्यो आगो आज़ीमो शुहदाओ बांदे स आगोए विने लबरकाता इज़्ज़त व आबरू सर ज़ंदायू। बिया दुरूद व सलाम भी तोसो बांदे ए तोसो दा तोरो सारो बांदे ज़माने मौला तोसे टोल महफूज वलरा यकीनन तोसे साबित अकड़ा सो तोसे द हुसैन मजलूम करबला स्पयानी होए। यकीनन तोसे साबित अकड़ा सो तोसे द अलियन मुर्तज़ा पैरोकारी होए। यकीनन तोसे अखपल मजलूमियत दुनिया ता देर अखलाकी अंदाज के वखेलो ओ वकियान ए तोसे शरफत गवाही टोले दुनिया वखड़ा हुकामा एवा खबर जहन के सता एमा मशर गैरतमान मशर दे एमा मशर इज़्ज़तमान मशर दे खो सचो सा मुकाबिल दे आगा डेर मकार और डेर जलील दुश्मन दे दाए तो जहन की भी सका चेरे एमा मशर सरा गदरी वशवा यो इमाम मशर सरा मकरैन कौर वखस्तले शो यो इमाम मशर सरा ए धोखे कवले कोशिश वशो याद वसता दगे इज्तिमाना आगा जोन पदगे खबरे पोई की सकलया एदी जजात मुदा मजमा ओ कौम ओ मिल्लत तशय्यो ही चौथा द इख्तियार नविर खड़े दे नेविर कऊ चौथा वल्लाह सो पोरे एमा मजलूम कौम ता हकूक नदी मिलो एमा हकूको पासबानी न देशवी चो पोरे एमा हक तस्लीम न देशवे चो पोरे एमा हक एमा मजलूम ता मिलो न दे पतसली नयम उरा पोरे बा दा इख्तिजाज जरीवी एच किस्म ता ओ एमा का मशरा चुकुम कोआट के नास्ते दाई तो कौम दे तो बेअसरी नहीं तो लवारिसा नहीं कहे तो हक तो चौवेग न चवलो बयान से तना रोशा लकर गले भी खबरदार 10 खातवा न के से 10 खातवा जना ए तो रतलला शर्म हुई ए माँ दालता ए तो ये दवला शर्म हुई तो उम्मीद न लरम खपल मशर ना ओ इमाम मशर कदरमान दे इमाम मशर इज्जतमान दे हकुमाता दायम से इमाम मशर बतौहीन न कवे इमाम मशर इज्जत सरा मुज़ाकिरात कवे वो सरा कदी वारिदो चेता इमाम मशर से फौजी गेट बांध को वल्लाह मैं कसम दे डेरों से तक टूना बांध को इमाम मशर तब ए मशर नजीर कवे आयकर में क़यादत कवी आगा इमाम नुमाइंदा दे ए द गयूर कौम नुमाइंदा दे ए द गैरतमंद कौम नुमाइंदा दे आगा दे दग मजलूम कौम नुमाइंदा दे आगा मौसरा कदरदनी दे का इमदाद पारा दो इमाम मशर ने प्रेशर चवले को शशवा को इमाम मशर ने दो प्रेशर वो चवलो वल्लाह मैं कसम दे से मुद्दी प्रेशर अंजाम बबिया देर बाद हुई।
بس ستړی یم غواړم آخره په دې اندېغه سره اجازات غواړم د یوه خبره ضروري څهغه قوم طرف نه یوه اپډې والا ہوتا یم څکه ساډې ځلو پټرولو مسله ده و اپډې والا او دې مسائل دي اما بیماران دي بجلی چې څومره ته زیاتره کولی شي بجلی زیاتره پرېږده که بیا تیا داسې کوې که تیا ځانه برګېډ جوړوې که تیا ځانه ډي سي جوړوې که تا ځانه ای سي جوړوې بیا یې تا علاج کوله شته دي هر طرف نه ظلم هر طرف نه ستم برداشت نه وتلی دی عنایت لاله خبره څه اوبه سهار وکړي بیا بچې ته ځي که نه که نه به ځي بیا بچې ته ځي کس هغې ته مجبور نه کړي څوک څه عنایت لاله مه مخکې وي مور پسې یو لہذا زه خپل قوم نه امید لرم چې انداسې به منظم انداسې اخلاقي شرفات اظهار به کېږي او خپل احتجاج به هغه وخته پورې مجري ساتو چې امام مشر ډینګه شمله په سر نه وي راوړي اندې سره یوه ناره لګوم چې ما زړه ته سکون میلاو شي او تاسو هم زړه ته سکون میلاو شي او د ذلیل زمانو زلالات کې اضافه وشي نعره حیدري